बरसा के बेरा स्वास्थ्य विभाग के टीम घर-घर पहुंच के लोगन ल संक्रामक रोग ले बांचे बर जागरूक अउ संक्रमित मन के इलाज के व्यवस्था करत नजर आथे। बरसा के मौसम म संक्रामक रोग के संग कई अन्य बीमारी बाढ़े के संभावना ज्यादा रहिथे। बरसात के दिन म डेंगू, मलेरिया जइसे कई रोग उत्पन्न हो सकत हे, जेन ह ज्यादा बाढ़े म मौत के कारण घलो बन जाथे। एकर संगे संग फाइलेरिया अउ सामान्य रूप से हाथी पांव के बीमारी घलो कहे जाथे। हाथी पांव के होय ले व्यक्ति के पांव म सूजन आ जाथे, जेकर ले पीड़ित के पांव ह सामान्य ले ज्यादा मोटा नजर आथे अउ पीड़ित व्यक्ति ल अपन सामान्य क्रियाकलाप करे म घलो समस्या के सामना करना पड़थे। न्यायधानी बिलासपुर म घलो ये दिन स्वास्थ्य विभाग के कर्मचारी मन स्थानीय स्वास्थ्यकर्ता अउ मितानिन मन के संग हर वार्ड अउ मोहल्ला म जाके सर्वे अउ लोगन ल जागरूक घलो करत हे। जिहां भी संक्रमित लोगन के पहचान होवत हे, तिहां संक्रमित के इलाज के अउ संक्रमण के रोकथाम बर दवाई के वितरण घलो स्वास्थ्य विभाग कति ले करे जात हे। के सीजन में मलेरिया, डेंगू बुखार और फाइलेरिया, इसका हम लोग घर घर जाके सर्वे कर रहे हैं। इसमें दो कर्मचारी तो हैं हम लोग जिला मलेरिया कार्यालय से, बाकी जिस वार्ड में जा रहे हैं वहाँ के मितानिनों से संपर्क करके, मितानिनों को लेकर के उनके माध्यम से घर घर जाके हम लोग सर्वे कर रहे हैं। और इसमें जैसे फाइलेरिया वाले अभी हम एक केस देखे हैं यहाँ पर, देवांगन जी है, आर एन देवांगन जी, उनका रात में फाइलेरिया में रात में स्लाइड बनाते हैं और रात में ही उसका परीक्षण करने से पता चलता है कि फाइलेरिया इनको कितना है, क्या है शरीर में। ये अपन रात में स्लाइड बनाएंगे तब उनका पता चलेगा। अभी रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।